अरे का हो, का माल रखले बाड़ू बचा के देबू का? अरे भाग, अभी तो बहनियो नहीं खे भई, लेबो का? अच्छा का रेट बा? तो ला है सुना। तनी देखा दा सामान अपन टोके तनी देखा दा सामान अपन टोके दस लागे ऊपर के हो, 20 लागे बीच के, लेहबे के बतौले ला हई 30 लागे नीचे के, बुझाई। 10 लागे ऊपर के हो, 20 लागे बीच के, लेहबे के बतौले ला हई 30 लागे नीचे के। I am don't touch my okay, okay, okay। काहे डाला लप लगा तारू रोके तनी देखा दा सामान अपन टोके काहे डाला लप लगा तारू रोके तनी देखा दा सामान अपन टोके भागला कि ना? तनी देखा दा सामान अपन टोके तनी देखा दा सामान अपन टोके तनी देखा दा सामान अपन टोके रुक तनी अपने से चेक हमके करे दा होई गुल गुल का जान हमरो के धरे दा अरे बिल्कुल ताजा बा हो। एक बार जे ले इहा के सवाद हो, बेरी बेरी लोगे ओइबो रही तोहके याद हो। काहे के सतात बाड़ो नइखे के हुलेले हो, शुरू तू ही करो तारो नइखे के हुदेले हो। ए हो काहे के सतात बाड़ो नइखे के हुलेले हो, शुरू तू ही करो तारो नइखे के हुदेले हो। I am don't touch my okay, okay, okay। काहे डाला लप लगा तारू रोके तनी देखा दा सामान अपन टोके काहे डाला लप लगा तारू रोके तनी देखा दा सामान अपन टोके तोला ना हो। तनी देखा दा सामान अपन टोके
डोंट टच माई ओके ओके ओके। काहे दलाला पर लागतारू रोके तनी देखे द सामान अपन टोके। काहे दलाला पर लागतारू रोके तनी देखे द सामान अपन टोके। अरे अब तो ले लो।